ये सब ताड़न के अधिकारी। अंते अंते होत हे बैसाखू भाई। अरे कहीं नहीं होय ना, यहाँ कोन समझत हे? तो सम पुरुष न मो सम नारी, ये सब ताड़न के अधिकारी। हौ, मानस के प्रेमी श्रोता समाज, राजा दशरथ के जैसे मोर बुजुर्ग सियान मन, कौशल्या के जैसे मोर माता मन, अउ राधा कृष्ण के जैसे ये नान्हे नान्हे लइका मन। बहुत सुंदर कथा प्रसंग, शूर्पणखा अउ लक्ष्मण के संवाद। कथा प्रसंग में डुबकी लगाए के पहिली मैं धन्यवाद करना चाहूँ ये कथा के आयोजन करइया सावन सोमवारी वाले हमर दीदी अउ भैया मन ला। अपन मीठी मीठी वाणी में सब्बो झन ला बांध के रखइया हमर मंच संचालक भैया एसके सर, अउ हमर ये कथा ला यूट्यूब के माध्यम से जन जन तक पहुँचइया सीजी स्टूडियो वाले भैया ला घलो धन्यवाद। अउ हमर जैसे अलवा जलवा बोलइया के स्वर ला मधुर बनइया साउंड ऑपरेटर भैया ला धन्यवाद। अउ मोर ये गाना ला ढोलक के संग मिलइया ठीबू भैया ला धन्यवाद। हमर संगीत म चार चांद लगइया ये गोला के बजइया कल्लू भैया ला धन्यवाद। अउ हमर सहयोगी मोर पीछे बैठइया हमर बबलू भैया ला धन्यवाद। तो लेवव, बहुत ही सुघर कथा प्रसंग। तो सम पुरुष न मो सम नारी, अउ ये सब ताड़न के अधिकारी। अरे पहली दोहा ला तो बने पढ़, उल्टा पुल्टा दोहा पढ़त हस अउ रामायण पढ़े ला बैठे हस। ले आ, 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 ते पढ़बे आ। अरे मोला पढ़े बर रतिस त तुमन ला काबर बलातेन? सीधा सीधा पढ़ो कहत हंव त। का गलत पढ़े हंव जी बबलू, गलत पढ़े हंव? एक कनी गलत तो पढ़े हस। ते हमर पार्टी के आदमी हस कि ओकर पार्टी के आदमी हस? हैं? मोर दहन साथ दे के बजाय ओकर दहन साथ देवत हस। अरे ले भइगे टार, व्याख्या ला कर चल, काय कथा हे तेन ला बता। अइसने का ना, नहीं जानस त चुपचाप सुन। त मानस प्रेमी श्रोता समाज, मैं का कहत रहेंव? तो सम पुरुष न मो सम नारी। तै नारी कोन हे? अरे, बताओ न जी, कइसे चुप हो गेव? कोन हे ये नारी? ले न बताओ जी, कइसे चुप हो गेव? नहीं बताओ? त फिर सुनो, नारी टेंशन हे। अइसने सोचइया ला डूब मरना चाहिए। अरे, नारी देवी हे। हौ, सही में गा, तभे तो कोनो पुरुष नारी के बिना नहीं रह सकय। ये बात अलग हे कि अब भगवान ह घरी घांव परीक्षा लेवत हे। कइसे बबलू भाई? हौ। अरे, अब तक पहरा था एक दूसरे से मिलने पर, अब तक पहरा था एक दूसरे से मिलने पर, अब नजरें मिलाना भी गुनाह हो गया। अब नजर मिलाबे त मरबे थोड़ी, आई फ्लू चलत हे, कोनो ला काकरो से नजर नहीं मिलाना हे। वो तो लिखे घलो हे गा, आंख मिलाते डर लगता है। हैं? तुमन काबर सबो झन चश्मा लगा दे रहे हो? आंख मिलाते डर लगता है, आई फ्लू कहीं ना हो जाए। आज समय उसने चलत हे, कइसे करबे? हाँ, तो मानस प्रेमी श्रोता समाज, हमर बीच में बहुत ही प्रख्यात व्याख्याकार हमर बबलू भैया बैठे हुए हे, तो आवव ओकर मुखारबिंद से हमन व्याख्या सुनबो। बैसाखू भाई, सबो ला तो तिहीच बोलत हस यार, तिहीच व्याख्या बोल ना। ले रे भाई, बबलू भैया के कहिया हे कि तिही व्याख्या बोल करके। त आवव, मानस प्रेमी श्रोता समाज हो, बहुत सुंदर कथा प्रसंग, शूर्पणखा अउ लक्ष्मण के संवाद। तो सम पुरुष ना। अरे घरी घांव का उही चुही ला कहत हस, कथा ला सुना ना, आगू का हे तेला, फोकट के पैसा देहन का? ते पैसा वैसा के बात मत कर, बता देत हंव। 1500 रुपया देना, यहाँ दुनिया भर के तमाशा करना। सुनावत तो हंव, धीरे धीरे तो कथा में आहूं का? अरे 1500 कइसे? 2500 में बात होय हे तेन ह। 2500? 2500 में कोन बात करे? 1500 में तो बात होय हे भाई। अरे 1500 कइसे? अउ बैसाखू के मंडली ला 2500 में बात होइस हे किहिस हे तेन ह। अरे त हमर करा तो 1500 किहिस हे जी, 2500 कतिस त थोड़ा अच्छा सुनातेन। त कथा ला घलो रेट के हिसाब से सुनाथो जी। त नहीं तो कइसे, जतका गुड़ के ओतका मीठा। अरे ले ठीक हे, 1500 के पुरतान सुनाओ चलो। सुनावत हन भैया, शांति से बइठ ना गा। अरे त पहिली ले नइ कहितेव, 2500 में लड़की आही करके, 2500 दे रतेन तुमन ला। 2500 दुहू। अरे लड़की आही त काबर 2500 नइ देबो? हाँ, एक मिनट रुक। चला नोनी, गाबे आ। डायरेक्ट मंच में? अरे नहीं लगे, सावन सोमवारी वाला हरे, सीखना तो हे। चला बइठ आ। गाना पुस्तक लाने हस नहीं? हाँ, लाने हंव ना। चल ठीक हे। त आवव, लेथन एक भजन के अंतराल, ओकर पश्चात फिर कथा प्रसंग में डुबकी लगाबो। ले चल गा। कति वाला गाना ल गांव? जेला ते सबसे अच्छा गाय जानथस, तिही ला गा। हाँ, ले। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। मैं आए हवं तोर द्वार राम। मुझे पल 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 याद तेरी तड़पाती है राम। तेरा रूप जिगर में बसा के आज बुलाती है। ओ मुझे पल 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 याद तेरी तरसाती है राम। तेरा रूप दिल में बसा के आज बुलाती है। मेरे रघुवर दया के सागर, सब दुख हर लो मेरी आकर। मेरे रघुवर दया के सागर, सब दुख हर लो मेरी आकर। मुझे पल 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 याद तेरी तरसाती है। लखन सिया राम, राजा राम, भरत प्रिय रामचंद्र की जय। सही हरे, नारी हा संभाल के रखे के आय। अब देख लेना, जेन जेन अपन घरवाली ला ट्यूशन करवात रहे हो अउ ट्यूशन छोड़वा के वापस लाने हो, तेन मन ध्यान देहू। कहीं वो घर म ठेलहा बइठे बइठे मोबाइल म पबजी तो नइ खेलत हे। हाँ, अउ अभी जो भजन प्रस्तुत होइस हमर नोनी के द्वारा, ओमा बहुत सारा सम्मान के राशि आए हे, जेमा रिया कोरबा से, लोकेश गजेंद्र, विजय साहू, नीरज साहू, सोनम पेंटर, वीडियो शूटिंग जरवे से, टिकेश रात्रे बिहाझर से, आयुष अंशु, पुष्कर वैष्णव खेमड़ा से, बसंत पाल सर सिमगा से, मोहन यादव मुढ़ेना से, अशोक कुमार, रवि सोनकर, रोशन, हेमंत वर्मा अहिल्या से, दुर्गा यादव, पप्पू मिश्रा खैरट कला से, सुनीता देवांगन दीदी, आर के टंडन, अर्जुंदा वाले संजू अउ डीजे अमित सतनामी झूलन पकरिया से, उमेश चंद्रवंशी। ए मन सबके डहर ले कतका लिखे कथों? 501 हरे कि 5001 हरे जी? हमर मन के औकात देख के बोल दे। ए मन सबके डहर से 501 रुपया के उधार पुरस्कार हे। आप जम्मो झन ला हमर मंडली की ओर से बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, कहे घलो जाथे, नयन पवित्र वीडियो देख किए, अउ धन पवित्र करे दान। वीडियो लाइक कर तीरथ करे, सब्सक्राइब कर होत कल्याण। त संगवारी हो, हमर साथ अपन मया दुलार ऐसे ही बनाए रखव, वीडियो देखत रहव, अच्छा लगथे त लाइक करव, अपन दोस्त ल घलो शेयर करव, अउ हमर चैनल में अगर नया हव तो चैनल ला सब्सक्राइब करव। जम्मो संगवारी मन ला बैसाखू मानस परिवार के डहर ले राम।